बाबूजी के आए के पहली ये घर से चले जा। नहीं जी, नहीं। मैं घर ला छोड़ के जाहूँ तो जाहूँ कहाँ जी? ये सब ला मैं नहीं जानँव तुलसी, ये दुनिया बहुत बड़े हे। कहाँ जाबे, का करबे, मोला तोर से कोई मतलब नहीं हे। ये घर ला छोड़ के चले जा बस। तुम मोरो भी बात ला सुनव जी, जब तक माँ बाबूजी ये घर में नहीं आ जाही, तब तक ये घर ला छोड़ के मैं नहीं जाँव जी। का बोलेस? जब तक माँ बाबूजी घर में नहीं आ जाही, तब तक ये घर ला छोड़ के मैं नहीं जाँव जी। ए तुलसी, ओ मोर माँ बाबूजी हे, ना कि तोर। ये घर मोर घर हे। यहाँ का होना हे, का नहीं होना हे ना, वो मैं डिसाइड करथँव, ना कि तैं। वाह, का बोलेस रे? ये घर के जिम्मेदारी तोला दे हे। वो तो मैं देखतेच रहेंव तुलसी कि कइसे, कइसे घर के जिम्मेदारी लेथस। अरे, दो-चार दिन होइस तोला ये घर में आए, अइसे का जादू चला डारेस रे मोर परिवार ऊपर, मोर माँ ऊपर, जे घर के पूरा जिम्मेदारी तोला दे दिस। तुलसी, ये घर मोर घर हे, यहाँ का होना हे, का नहीं होना हे ना, वो मैं डिसाइड करथँव। ए चाबी वापस कर तुलसी। नहीं जी नहीं, एला बहुत उम्मीद से सौंप के गे हे माँ ह मोला, ये चाबी ल मैं नहीं दे सकँव जी आप ला। तो वापस लेना ना, मोला भी आथे। ए तुलसी, काबर करत हव जी? अभी भी समय हे, चुपचाप यहाँ से चले जा। नहीं जी, चाहे कुछ भी हो जाए, लेकिन ये घर ला छोड़ के तुलसी नहीं जाए, मतलब नहीं जाए जी। अच्छा, अगर तोर जिद हे लड़की कि जब तक माँ बाबूजी नहीं तब तक ये घर से नहीं जास, तो मोरो भी बात सुन ले, अगर तोला ये घर से ना निकाल दूँ ना, तो मोला भी चैन नहीं मिले। चुपचाप चले जा तुलसी तैं। नहीं जाँव जी, एक ठो कोना में मैं बैठे बैठे रह जाहूँ, लेकिन ये घर ला छोड़ के मैं नहीं जाँव जी। और जब तक माँ बाबूजी घर में नहीं आ जाही, तब तक ये घर ला छोड़ के मैं नहीं जाँव, मतलब नहीं जाँव जी। जब भी सीधी उंगली से ना निकले ना, तो उंगली टेढ़ी करना मोला भी आथे। अरे लात के भूत, कभी बात से नहीं माने। ए तुलसी, तोला आखिरी बार बोलत हँव, यहाँ से जाबे कि नहीं जास? नहीं जाँव जी, चाहे कुछ भी हो जाए, लेकिन ये घर ला छोड़ के तुलसी नहीं जाए, मतलब नहीं जाए जी। अच्छा, तो ये बात हे, तो जरा एक बार पीछे पलट के तो देख। मैं जनम के दुख पीड़ा ल भोगत आत हँव, तुमन मोर साथ अइसे काबर करत हव जी? अइसे चुपचाप यहाँ से जा तुलसी। नहीं जी। जा यहाँ से। हट! अरे बंद कर ये तो रोना धोना, ये तो आंसू, ये आंसू ना कहीं और जाके दिखाबे, मोर सामने भी नहीं। चुपचाप यहाँ से जा बोलत हँव ना। नहीं जी। चुपचाप चले जा। मैं घर ला छोड़ के जाहूँ का जी? एक बार बस माँ बाबूजी ला घर में आ जान दो, फिर मैं चले जाहूँ जी। मोला मत मारो जी। चले जा यहाँ से चुपचाप। नहीं। अरे, अरे। नहीं जी। अबे, अच्छा, अच्छा बे। ए घर के नौकर हस अउ नौकर टाइप रहे कर गोलू। का कहे भैया, आज तक माँ नहीं किहिस, न बाबूजी नहीं किहिस, मगर तैं आज मोला नौकर के दर्जा दे दे बड़े भैया। जो बात सही हे वो सही हे। ए घर के नौकर हस अउ नौकर टाइप रहे कर। मोर काम के बीच में दखल दे के तोला कोई अधिकार नहीं हे गोलू। ये भैया, भाभी ल मत मार भैया, तोर पाँव परत हँव भैया। अच्छा, वाह, वाह रे देवर भाभी के मया। ए लड़की ला अगर बचाए के कोशिश करे ना गोलू, तो एला कम, साले। चुपचाप कोना में बैठ अउ तमाशा देख, अउ तमाशा तोला मैं दिखात। भगवा! नहीं। चुपचाप जा बोलत हँव ना यहाँ से। का गलती होगे जी? गलती बस बता अरे बंद कर ये तोर आंसू, ये तोर रोना धोना, ये तोर आंसू ना कहीं और जाके दिखाबे, मोर सामने में नहीं। चुपचाप ये घर से निकल जा बोलत हँव ना। मैं निकल यहाँ से। अरे निकल जा ये घर से। नहीं जी, नहीं। मैं ये घर ला छोड़ के जाहूँ तो जाहूँ। नहीं जा। नहीं। अरे मैं भी देखथँव कइसे नहीं जाबे ये घर से। चुपचाप जा बोलत ना। ए तुलसी, यहाँ से निकल बोले हँव ना। नहीं, मैं घर ला अरे निकल यहाँ से। मैं का देखत हँव कुमार? जो ये घर में होथे वही देखत हस बाबूजी, जो यहाँ होथे वही देखत हस। मैं ये तुलसी ला ये घर से बाहर निकालत हँव। कुमार, होश में तो हस। जे लड़की ला घर ले बाहर निकालथस, वो तोर पत्नी हे रे। तो मैं तेला अपन पत्नी नहीं मानों माँ, काबर ये शादी ला ही मैं शादी नहीं मानों। कुमार, ये अंगना तुलसी के, अउ तुलसी अंगना ला छोड़ के कहीं नहीं जाए। अच्छा, ये अंगना तुलसी के, ये अंगना ला तुलसी छोड़ के कहीं नहीं जाए। तो मोरो बात सुन ले बाबूजी, ना ये लड़की ला मैं अपन पत्नी मानों, ना एला ये घर में जगह दों। कोन से नशा करके आए, अतके बड़े बड़े बात तोर मुंह में आथे रे? जो मुंह में आथे बोले जाथस। ए लड़की लड़की का लगा रखे हस? ए लड़की तोर पत्नी हे, अतका बोल मत कुमार। नहीं माँ, नहीं, एला ना कभी अपन पत्नी मानों, ना ये शादी ला कभी शादी मानों, काबर ये शादी मोर मर्जी के खिलाफ होए। एक बार भी ना मोर मर्जी जानेंव, ना मोर इच्छा। का कहे? ये शादी तोर मर्जी के खिलाफ होए हे? इही बात सुने बर तोला छोटे से बड़े करेन, पढ़ा लिखा के शिक्षित करेन, आज इही जुबान सुने बर? पढ़ाए लिखाए तो कोन से बड़े काम कर देस बाबूजी? हर माँ बाप अपन औलाद ला पढ़ाथे लिखाथे, लेकिन कोई माँ बाप अपन औलाद के जिंदगी ला बर्बाद नहीं करे, जेला तुमन करे हो। का कहे? हमन तोर जिंदगी बर्बाद करेन, हमन जो जिंदगी भर कमा कमा के ये सोचेन, हमर लइका जहाँ रहे सुख करके खाए कहिके, अउ तैं बोलथस हमन तोर जिंदगी बर्बाद करेन। काकर सामने कैसे बात करना हे, अतका तमीज भुला गे हस? आज तो मैं सब तमीज खो चुके हूँ माँ, आज मैं सब तमीज खो चुके हूँ। काबर ये मोर जिंदगी के सवाल हे, अउ जिंदगी कैसे जीना हे ना, वो मैं अच्छा तरीका से जानता हूँ। रही बात ये तुलसी के, तो ये घर से बाहर जाके ही रही। तुलसी ला ये घर ले बाहर निकाले के अधिकार तोला दिस कोन रे? माँ, ये घर में मोर भी हक हे, मोर अधिकार हे। अच्छा, तो बात आज हक तक आ गे, तो आज का बात याद रखबे कुमार कि जतका अधिकार तोरे घर में हे ना, ओतके बराबर के तुलसी के भी हे, बात तोला मानना पड़ही। जतना अधिकार मोर हे, ओतना तुलसी के भी हे। वो तो मैं देखतेच हँव माँ कि कैसे कैसे तुमन ए तुलसी ला अधिकार देथो। दो चार दिन होइस हे लड़की ला ए घर में आए, ऐसे का जादू चला डारिस तुंहर मन ऊपर? तुमन एकर भोली भाली सूरत में मत जाव माँ। ऐसे शातिर लड़की हे, जे तुमन ला चिकनी चुपड़ी बात में फंसाही, घर जमीन जायदाद सब ला अपन नाम में चघा के ना कटोरा पकड़ा दिही, कटोरा। बस कुमार, एकर से आगे एक शब्द नहीं। जो मुंह में आथे बोले जाथस, बड़ा हे जिम्मेदारी की बात करने वाला, वो तो देखा दो कि कतका अच्छा तरीका से अपन जिम्मेदारी निभाथस। अरे वो लड़की ला जिंदगी भर तोर साथ चलही कहिके आज चार दिन बर घर में छोड़ के आगेन, मारपीट के ओला गले में गिल्लाथस। जो मोला अच्छा लागही, वो मैं करहूँ। अउ रही बात ए तुलसी के ना, तो एला तो ए घर से बाहर निकाले बर मैं कुछ भी कर सकता हूँ। ए कुमार, ये जुबान तोर जुबान नहीं होय, जरूर तोला कोई अउ बोलवात हे। अगर सुनना हे ना तो सुनो, ये बात तो मैं पहले बोलने वाला रहेंव, लेकिन तुंहर मन के दुख आंसू की वजह से चुप हो गेंव। लेकिन आज अगर नहीं बोलहूँ ना तो बहुत ज्यादा देर हो जाही। अगर सुनना हे तो सुनो बाबूजी, ए घर में अगर मोर पत्नी बन के रही तो सिर्फ वो लड़की रही जेकर से मैं प्रेम करथों, ना कि ये तुलसी। ए, मूर्ख! शादीशुदा होकर के कोई गैर लड़की से प्रेम करना पाप हे। शादीशुदा होके कोई गैर लड़की से प्रेम करना पाप हे, अउ एक लड़का के मर्जी जाने बिना ओकर काकरो से जबरदस्ती शादी कराना, ये भी तो पाप हे। ऐसे पाप के घंटा मोर गला में बांधे हो, आज पूरा बर्बाद करके रखे हो। चुप हो जा रे। काकर सामने कैसे बात करना हे, अतका तमीज भुला के तो आए हस, कम से कम ये तो याद रखते कि सामने खड़े आदमी तोर बाप हे। कौन से नशा करके आए जो अतका बड़े बड़े बात तोर मुंह में आथे? मैं कुछ नहीं सुनना चाहूँ माँ। ए तुलसी ए घर में नहीं रहे, मतलब नहीं रहे। तो मैं भी देखता हूँ कि मोर रहते घर के बहू ला कोन बाहर निकालथे। एला तो ए घर से बाहर मैं निकालहूँ माँ, अभी अभी। कौन से अधिकार से बाहर निकालबे तैं रे? अधिकार? तैं भूल मत माँ, ए घर में मोर अधिकार हे, मोर हक हे, काबर मैं ए घर के बेटा हूँ। कौन से बेटा के वास्ता देवत हस तैं? कौन से बेटा? वो बेटा जो कभू अपन माँ बाप के सामने नजर उठा के बात नहीं करत रिहिस हे, आज अपन माँ बाप के सामने जबान लड़ात हे। या वो बेटा जो अपन के पत्नी के इज्जत नहीं कर सकत हस, अरे मारपीट के ओला गली में गिल्लात हस। तोर जैसे औलाद से तो अच्छा ना अपन आप ला बांझ कहलवाना पसंद करता हूँ मैं। अगर मोला मालूम रहतिस कि तैं ये दिन घलो देखाबे, तो वो दिन मुरकेट के धरती में गड़िया देतेंव, यदि तैं मोर कोख से जन्म ले रहे। बस माँ बस, ये सब बात हे ना, पिक्चर में देखे सुने से अच्छा लगथे, असल जिंदगी में नहीं। लेकिन आज, आज तो मैं देखत हूँ, सुनत भी हूँ कि ए घर में मोर हक कम अउ ये कल के आए हुए लड़की के हक ज्यादा बनत हे। तो ठीक हे, ठीक हे माँ, तुंहर घर तुही मन ला मुबारक। जात हँव तुंहर घर ला छोड़ के, अउ जेकर से प्रेम करथों ना, ओकर से शादी करके अपन जिंदगी बसाहूँ, लेकिन ये तुंहर घर ला कभी लौट के नहीं आँव। त मैं भी देखथंव कि बिना ये घर के डेरौठी खुंदे तोर जिंदगी कइसे चलथे तेला। बड़ा हे अपन दम में जिंदगी जीने वाला। अरे चार दिन अपन मेहनत के कमाबे ना, तो अकल ठिकाने आ जाही कि मेहनत के कमाई का होथे अउ अपन माँ बाप के पइसा में ऐश करना का होथे। अरे चार जगह निकल के चार पइसा कमाए नइ हस, त का जानबे पइसा के अहमियत। मोर घर में अइसे लड़का बर कोई जगह नइ हे, जे ना अपन माँ बाप के इज्जत कर सके, ना अपन पत्नी के। अभी के अभी मोर घर से बाहर निकल। वाह, वाह रे तुलसी वाह, अइसे का जादू चला देस रे मोर परिवार ऊपर, मोर माँ बाबूजी ऊपर, जे ओकर खुद के बेटा हंव, आज पराया हो गेंव। अउ तैं जे दूसरा के घर से आए हस, ए मन ला ज्यादा अपना लगेस, बहुत बोलत रहेस ना माँ बाबूजी, माँ बाबूजी करके। अरे आगे तोर माँ तोर बाबूजी, अरे ये रहे तोर घर, जो यहीं पे मर। ए, निकल। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे त वोला दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कभू तो झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला। माँ, तोर बेटा घर ला छोड़ के जात हे माँ, रोक ले ना माँ, रोक ले। ए बाबूजी, आपके बेटा आपके घर ला छोड़ के जात हे बाबूजी। कुछ आवेश में आके अनहोनी कर लिही त मैं अपन आप ला माफ नइ कर सकूं बाबूजी, रोक लो बाबूजी, रोक लो। वो कहीं नइ जाय तुलसी, कहाँ जाही वो? अभी घर में लौट के आही वो। हे भगवान, हे बाबू, हे बाबू, तोर भैया घर ला छोड़ के जात हे जी, चल ओला रोक के ला। हाँ, चल भाभी, चल। चल। कोन से मिट्टी के बने हे जी लइका? आज ओकर पीछू भागत हे, जे ओकर जान ले बर एक मिनट नइ सोचत रहिस हे। का हमन ला ओकर संग में जाना चाहिए का जी? चल। अरे वाह रे लड़की। हेलो। अरे वाह रे लड़की, मोर सामने बोलत रहिसे कि मोर प्यार कभू धोखा नइ दे, मैं ओला जब प्यार करथंव, वो कभू मोला धोखा नइ दे करके। लेकिन आज मैं ओला जाके दिखा दे हंव। आज वो सोचिस होही कि हकीकत में मोर प्यार मोला धोखा दे दिस करके, लेकिन वो धोखा दे दिस होही, ओकर दिल टूट गे होही, लेकिन मैं आज ओकर से शादी करहूं, लेकिन कहां मिलही? चल, ओकर घर तरफ चलथों मैं। हां। अरे, मैं आज कतना खुश हूँ, मैं बता भी नहीं सकूँ। काबर कि आज हमर मन के शादी होवइया हे। पर देख ना, आज भी लेट करत हे लड़का ह। अरे, कम से कम आज तो जल्दी आ जातिस। हाँ, शादी के बात हे ना, कुछ न कुछ काम म फंसे होही। थोरकन अउ बइठ के देख लेथों, आतेच होही। अरे, ए काकर शादी के बात करत हे? समझ गेंव। अरे, वो लड़का धोखा दे दिस, लेकिन एहा हमर मन के शादी के बात करत होही। चल जाके मिलथों ओकर से। तहू मन खुश हो, महू खुश हों। हैं? Love marriage? ए पूनम, ओ पूनम। हे भगवान, ये लड़का ला मैं बार बार बोलत हों कि मोर पीछा छोड़ दे करके, पर एकर जैसे कमीना तो मैं आज तक कभू देखेंव नहीं। शेरा बरोबर मोर पीछा पड़े, आज तो मैं एकर मंजा ल बता के रहूं। अरे का होगे गा? अरे दादा रे, आज अतना दिन में बहुत प्यार से बात करिस हे कि का होगे गा करके। सुन ना, तैं तो बोलत रहे हस कि मोर प्यार कभू धोखा नहीं दे करके, लेकिन आज तोर प्यार तोला धोखा दे दिस। अरे छोड़ ना वो बात ला, जेन होना रहिस सो होगे। अरे उसको मार गोली, लेकिन एक बात है। का? मैं तोर से प्यार करता हूँ और मैं तोला शादी करना चाहता हूँ। शादी करना चाहत हस? बिल्कुल। अच्छा। हाँ। अरे शादी तो हमर मन के होके रही। अच्छा। पर शादी से पहले एक बार मोला गले से तो लगा ले। क्या बात यार। अच्छा ठीक है, तैं गला मिलना चाहत हस ना? हाँ। तो चल आ जा अउ दोनों झन गला मिल लेथन। हरामजादा कुत्ता कमीना, मैं तो तोला गांव घर के करके कुछ नहीं बोलत हों, एकर मतलब तैं तो सर में चढ़ जात हस रे कमीना। ओ, मोला पता रहिस कि ये लड़की मोला कभू नहीं अपनाए, एकर सेती समझ गए। तोर अतका अहंकार, तोर अतका घमंड हो गए हे कि वो लड़का से तैं प्यार करथस, एकर सेती। लेकिन मैं भी तोला आज छोड़ों नहीं। अरे मैं तो तोला बार बार बोलत हों रे कि मोर पीछा छोड़ दे करके, पर तैं एकदम कमीना हस कि मोर पीछा में हाथ धो के पड़े हस। अच्छा। अरे तोला एक बार बोले समझ में नहीं आय का? अरे मैं भी इतना दिन से तोला प्यार से समझाएंव, लेकिन मोर प्यार के भाषा तोला समझ नहीं आई। लेकिन आज के बाद मैं तोला कभी प्यार से समझाओं नहीं, आज के बाद मैं तोला नफरत करहूं, नफरत। अरे जा रे जा, बहुत देखेंव मैं तोर जैसे एरे गेरे। अच्छा। कतनो अइस कतनो जाइस रे बाबू, तैं का मोला नफरत करबे, मैं तोला नफरत करथों रे। अच्छा, तैं मोला नफरत करथस, लेकिन आज कतका दिन तक नफरत करबे? आज के बाद तैं जिंदा रहबे तब तो नफरत करबे। अरे जा रे जा, बहुत देखेंव मैं तोर जैसे। अरे, अरे पागल हो गे हस का रे? अरे आवाज बंद कर, समझ गए? तैं मोर से प्यार नहीं कर सकस, तो मैं भी तोला जिंदा छोड़ नहीं सकूं। अरे समझ गए? तैं पागल हो गे हस का रे कमीना? पागल तो कब के हो चुके हों। एक बात, चल यहाँ बैठ। काबर? बैठ बोल देंव ना। काबर बैठूं? बैठ। बैठ। काबर? अरे बैठ। नखरा दिखाने का नहीं छमिया। हम बहुत नखरा देख चुके। चुपचाप बैठे रहो। अरे, अरे, तैं मोला बांधत काबर हस रे? अरे छोड़ ना रे, अरे छोड़ ना रे, अरे टूरा सच में पागल हो गे हस का रे? अरे छोड़ ना रे। पागल तो मैं कब के हो चुके हों तोर प्यार में, लेकिन तैं मोर से प्यार नहीं करस तो दुनिया में तोला जिए के कोई हक नहीं है। आज मैं तोर ओ हाल करहूं कि दुनिया तोला देख के थूकही। अरे अभी भी तोर पास समय है तो यहाँ से भाग जा। मोर प्यार, मोर कुमार यहाँ आही तो फिर तोला जिंदा नहीं छोड़ही। अच्छा, आज मोर सामने में कोई भी आए लेकिन जिंदा बच के नहीं जाए, समझ गए? तोला अपन प्यार के घमंड है, आज मैं तोर इज्जत ओ खराब करहूं कि तैं सोच नहीं सकबे। बचाओ! अबे साले, 2 मिनट लेट हो गया तो ये हरकत करे लग गेस। अबे जानत नहीं हस, ए लड़की कोन हे तेला? अबे साला, मुझे तेरा ही इंतजार था। आखिर तू आ ही गया मरने के लिए। अबे साले, आज यहाँ कोन मरही ना, वो तो वक्त ही बताही, लेकिन ओकर से पहले ये जान ले, ये मोर प्यार है, और मोर प्यार के अगर सिर्फ उंगली भी उठाए ना साले, तो सोच ले मैं तोर काम जाम करो। चुपचाप यहाँ से चले जाओ, वही तोर बर ठीक होही साले, वो नहीं तो मारो ना कि भागे बर रास्ता भी नसीब नहीं हो। अबे गीदड़ के धमकी शेर को अच्छा नहीं लगता, समझ गया? तू सोचता है कि ये तेरा प्यार है, ये इस लड़की को मैं भी प्यार करता हूँ, लेकिन आज देखेंगे कौन जीतेगा और कौन हारेगा। जो जीतेगा वही लड़की को शादी करेगा। अबे बहुत देखे हों तोर जैसे दो कौड़ी के गुंडा। अच्छा। तोर जैसे गुंडा से टकराए बर ना, तो मोर ये बायां हाथ ही काफी हे। अगर तैं सीधा तरीका से नहीं मानबे ना, तो मोला टेढ़ा तरीका से भी समझाय ला आथे। काबर? ए लड़की ला पाए बर मैं अपन घर परिवार वाला से झगड़ा कर चुके हंव। जब एला पाए बर अपन परिवार वाला से लड़ सकथंव ना, तो तैं कोन खेत के मूली अस बे? तोला तो अभी जमीन में गाड़ दूं साले। अबे, धमकी ज्यादा मत दे, समझ गया? अगर तेरे पाँव में ताकत है तो सीधा मुकाबला कर, समझ गया? अच्छा, तो ये बात हे, तो चल फिर देखथन काकर में कतना हे दम। काबर बहुत दिन होगे हाथ में भी खुजली होथे, तो आज ना ये खुजली मिटा देथन। चल फिर हो जाए। अरे हो जाए साले। साला तू मुझे गिराने की कोशिश कर रहा है बे, लेकिन मैं सोचा था इस लड़की को मारूंगा, लेकिन उससे पहले मैं तुम्हें मारूंगा। ये का होगे बेटी? तुलसी, ए तुलसी। माँ, तैं मोला जो जिम्मेदारी दे रहेस ना माँ, ओला मैं नहीं निभा सकेंव माँ। नहीं, अइसे काबर बोलत हस बेटी? माफ तो करबे ना माँ। तुलसी, तैं काबर माफी मांगत हस बेटी? ए तुलसी, तैं काबर हमर मन के झगड़ा के बीच में आके अपन हाल ला अइसे कर ले तुलसी? ए जी, आप मन तो बोलत हो ना कि लड़की तैं मोर जिंदगी में कांटा बन के आय हस करके। अभी कांटा आप ले हमेशा हमेशा के लिए दूर जात हे जी। अब तो खुश रहू ना जी। नहीं तुलसी, अइसे मत बोल। ए जी, जे लड़की साथ आप मन प्रेम करथव, वो लड़की साथ शादी करके अपन जिंदगी बिताहू जी। अउ माँ, मोर जाए के बेरा होगे माँ। नहीं, तैं मोला छोड़ के कहीं नहीं जा तुलसी। नहीं माँ, मोर जाए के बेरा होगे। नहीं। माँ, हर जनम में मोला तोरे जैसे साथ माँ के रूप में मिलय माँ। माँ, अब मोला हंसी खुशी विदा कर माँ। नहीं। माँ, माँ! तुलसी! भगवान किस कसूर की दी है इसे सजा, जिंदगी यही है तो है जिंदगी में क्या। आज मोर वजह से, आज मोर वजह से एक मासूम के कौन से अधिकार से हाथ लगाथस तैं? आज एकर जो हालत हे, एकर जिम्मेदार सिर्फ अगर तैं हमर मन के बात ला मान लेते बेटा, तो आज ये दिन देखना नहीं पड़तिस। तैं तो अइसे मत बोल माँ, मैं मानत हंव माँ कि आज तुलसी के साथ जो होइस, ये सब के जिम्मेदार सिर्फ सिर्फ मैं हंव। ए माँ, आज मोर से अतना बड़े गलती होगे, जेकर परिणाम तुलसी ला अपन जान देना पड़ही। ए माँ, एक गलती ला तो भगवान घलो माफ करथे माँ, तैं तो एकदम महतारी अस वो। महतारी के दिल तो समंदर ले घलो बड़े होथे। ए माँ, का तैं अपन के बेटा ला ये गलती बर, ये गलती बर क्षमा नहीं करबे माँ? ए माँ, ओला क्षमा कर दे माँ। कतको दावा करे भले संसार गा। बाबूजी। हे दिखावा दोस्ती अउ प्यार गा। गा। का मया ते सुख दुख मा परिवार गा। आज तुलसी के साथ जो भी होइस, ये सब के जिम्मेदार सिर्फ और सिर्फ मैं हूँ। बाहर जगह पढ़े लिखे, बाहर के संगत होइस, ये दुनिया के मोह माया में आके अपन घर, अपन परिवार ला नहीं समझ सके। अगर माँ बाबूजी मन के बात ला मान के चलते तो शायद आज तुलसी के साथ ऐसे नहीं होतिस। ये तुलसी आज मोर जान बचाए बर अपन के जान दे मा एक मिनट भी नहीं सोचिस। मैं तो तोला कांच के टुकड़ा समझेंव तुलसी, पर तैं तो हीरा निकले हीरा। मैं तोर गुनहगार हूँ तुलसी। हे ऊपर वाले, हे भगवान, हे गांव के दाई ददा, चार समाज, मोला ये मोर गलती बर क्षमा कर दो, क्षमा कर दो। मोर सही बेटा ला हे धिक्कार गा। मोर सही बेटा ला हे धिक्कार गा। का मया ते सुख दुख मा परिवार गा। का मया ते सुख दुख मा परिवार गा। तुलसी, भले मैं तोला अपन पत्नी मानेंव, लेकिन तैं मोला अपन पति भगवान बरोबर मानेस, पर मैं अभागा, ये तो मरम ला नहीं जान सकेंव। तुलसी, तैं तो मोर अंगना के तुलसी बन गे रे। मोर से कोई भी गलती होइस तुलसी, तो तैं मोला क्षमा कर दे। ए गोलू, चल भाई, एकर आखिरी विदा ला करबो। बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ओ ऊपर वाले, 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 ओ ऊपर वाले। तो दे दहो। बुजुर्ग सियान मन कथे, जेकर जन्म से नहीं बने, ओकर मृत्यु तक नहीं बने करके, वही हाल तुलसी के साथ में होइस। तुलसी जब ये धरती में जन्म लेके आइस, जन्म लेते ही ओकर माय दुनिया ला छोड़ के चल दिस। बूढ़ा बाप पढ़ाइस लिखाइस, पाल पोस के बड़े करिस, शादी करिस। शादी होते ही तुलसी अपन ससुराल के अंगना ला खूंद नहीं पाय रहिस, ओकर पहले ओकर पति दुनिया ला छोड़ के चल दिस। सुने रहो, धन्य हे वो माँ जो तुलसी जैसी बेटी ला जन्म दिस। वो बेटी ससुराल के अंगना के लिए और ससुराल के परिवार वालों की खुशी के लिए अपन प्राण ला दे दिस। और धन्य हे वो माँ जो मनोज जैसे बेटा ला तो जन्म तो दिस, लेकिन माता रानी के दरबार में छोड़ के ओला चल दिस। वो मनोज जैसे बेटा दूसरे के आंचल में पढ़िस, बाढ़िस और मोर भारतवासियों की खुशी के लिए और मोर भारत देश के रक्षा के लिए अपन प्राण ला दे दिस। ऐसे वीर पुत्र ला जन्म देने वाली माँ और ऐसे वीर पुत्री ला जन्म देने वाली माँ ला हम प्रणाम करथन, जो ऐसे बेटी बेटा हमर समाज के लिए और हमर देश के लिए काम आथे। तो दीदी ददा हो, छोटे छोटे लइका मिलकर ये कहानी के रचना ला करे हन। ये कहानी में कोई प्रकार के त्रुटि होइस होही और हमर बोली भाखा में कोई प्रकार के अपशब्द निकल गिस होही, तो हमर भोले बिछे छत्तीसगढ़ी नाचा परिवार के सभी कलाकार साथी मन ला अपन बच्चा समझ करके माफ करहू। बोलो दुर्गे माता की जय।